खन हमें जहां भी तुहिन आदिवासी मन है तुहिन देखबा, जहां भी, चाहे झारखंड हो, छत्तीसगढ़ हो, उड़ीसा हो, चाहे जहां भी आदिवासी मन है, वहां खनिज संपदा से परिपूर्ण है। तो इन झारखंड के ही देख लो, झारखंड में पूरा देश में 40% खनिज संपदा सिर्फ झारखंड से जाएगा। तो वो मैंने जानत रहे कि ये लोग एकजुट रहेगा तो हम लोग जैसा चाहते हैं, हम लोग वैसा नहीं कर पाएंगे। सेल हैबिन के का कर ले, सबसे पहले धर्म कोड के हटा ले। अरे, कोई कांग्रेस बीजेपी कर बात नहीं रहे। कांग्रेस में भी जे मानसिकता कर आदमी बने रहे, ओहे मानसिकता कर आदमी एखन भारतीय जनता पार्टी में है, आरएसएस में है। तो उस मानसिकता के हम इनके समझे है कि आखिर हम लोग का धर्म कोड को जो हटाया गया, तो किस वजह से हटाया गया, इसको भी हम लोग को आज जानने की जरूरत है। आज हमें धर्म कोड के लिए संघर्षरत थी। जब 40 लाख में जैन मन के जब धर्म कोड मिल सकेला, तो हमिन तो पूरा देश में लगभग 50 50 लाख सरना और 30 लाख गोंडी और अन्य धर्म में हमिन अलग धर्म कोड हमें लिखी, तो हमिन के तो सरना धर्म कोड मिलना चाहिए। लेकिन एक साजिश कर तहत हमिन के सरना धर्म कोड नहीं देवे लगा। कई तरह कर बात आवेला समाज में, कहे ना कि नहीं, मैंने नया धर्म करत है के। तो हम बताए चाहिला कुछ। हमिन जब छोट छोट रहे तो गांव घर में बहुत धर्म परिवर्तन करत रहे, तो बोलत रहे कि देख, वो मैंने धर्म परिवर्तन कर ले, मैंने देख रहन सहन चेंज हो गलो, पढ़ाई लिखाई में आगे है तू, ऐसे के बोलत रहते। तो हमिनो कर मन में लागत रहे कि साला हमिन कर समाज में ऐसा काल नहीं करे ना कि हमिनो कर समाज कर छुआ मैंने पढ़बे लिखबे, हमिनो कर धर्म कर बारे में जानबे, हमिनो कर बाल बच्चा मैंने साफ सुथरा रहबे, ऐसा के बहुत मन में उत्पन्न होत रहे। और वह दरमियान में सरना प्रार्थना सभा अलग और सरना प्रार्थना सभा जब से आए है, तो देखत होबा, जेकर घर में भी सरना प्रार्थना सभा होवेला, उकर घर में साफ सफाई करके अलग माहौल रहेला। माने जेकर घर में भी प्रार्थना सभा होवेला, जे मने सरना में आवे ना, जे सरना से जुड़ है, सेकर घर में एकदम अलग तरह कर माहौल है। मतलब लागमे नहीं करेला कि पहले कर और आपका में एकदम बहुत डिफरेंस डिफरेंस है। हमिन खुद हमर माए, मतलब हमिन जब प्रार्थना सभा से हमिन लगभग 12-13 साल हो गया। हमिन कर गांव में 13 साल पहले सरना प्रार्थना सभा हो रहे, तो हमर माए खुद विरोध करत रहे कर कि नहीं, तू नया नया है, कहो कि तू नया लाना था, ऐसा के। लेकिन लास्ट में जब बहुत हमिन प्रयास कर ली, नहीं होत रहे, तब लास्ट में माए के ही 51 दिन कर उपवास मिलल और उपवास मिले कर बाद में आई हमर से ज्यादा हमके लागल माइक दे दिले, हमर से ज्यादा वह बात रखेला धर्म समाज कर बारे में। तो एक जागरूकता भी प्रार्थना सभा कर then है। हमिन पहले जब मंच में बोले के होत रहे तो नहीं, तो जाने बोल, तो जाने बोल, ऐसा करके हमिन करत रहे। लेकिन जब से प्रार्थना सभा आया है, आए जी बढ़िया बढ़िया वक्ता मन के हमिन कर जे सरना प्रार्थना सभा में जे मने काम करे ना, जे मने सरना प्रार्थना सभा से जुड़ल हैं, बढ़िया बढ़िया वक्ता मन के टक्कर देवे देवे। तो इस सब बात के हमिन के जाने के होई। हमिन के सरना प्रार्थना सभा इतना दिन इतना सुंदर से चलते आवत है, इकर में किसी तरह कर कोई टूट फूट ना हो, उके भी हमिन के ध्यान में रखे के। सरना प्रार्थना सभा कर माध्यम से ही आज पूरा देश दुनिया में आदिवासी मन कर एक अलग पहचान बनलक है। तो सरना प्रार्थना सभा के हमिन के आगे बढ़ाए ला का करे के? जैसा एखन कार्यक्रम होत है, एखन हमिन बहुत तरह कर बात जब मंथन हुएला, तो जैसे एखन हिया हर साल प्रार्थना सभा होत है, तो इसने अगर पूरा नगरी में अगर हर साल प्रार्थना सभा हर गांव में होई, तो नगरी में अगर 40 गांव है तो 40 दिन प्रार्थना सभा हुई। तो एक ऐसा मतलब निर्णय होना चाहिए कि अगर एक पंचायत में अगर पांच गांव है, तो पांच गांव में एक बार प्रार्थना सभा एक साल में एक बार हो। उकर से का हुए कि हमिन कर अगुआ मन कर समय भी बाची, जे खर्च है से भी बाची। तो एक साल में अगर एक पंचायत में एक जगह हमिन करब, तो वो काफी हमिन कर सक्सेसफुल हुई। तो ये सब सब चीज के भी हमिन के ध्यान देवे के जरूरत हुई। और साथ ही साथ एखन बहुत वक्ता मैंने आए हैं, बहुत बात कर राखबे, से बात के भी हमिन के सुने के जरूरत है। एखन हमिन कर बाबा बतात रहे, जे हमिन कर मुख्य प्रवक्ता रहे, पाढ़ा कर विषय में बतात रहे, ग्राम सभा कर विषय में बतात रहे। तो पाढ़ा जे हमिन कर जे व्यवस्था है, ये कोई सामाजिक, कोई संगठन के पर्सनल संगठन नहीं है। पाढ़ा व्यवस्था इस समाज कर संगठन है। तो इस संगठन के आखिर कैसे छिन्न भिन्न हो गया? छिन्न भिन्न हो कारण का है कि हमिन समाज कर बात के नहीं मानत थी, समाज कर कहल में नहीं चलत थी। तो उकर चलते हमिन कर जो पाढ़ा व्यवस्था है, से छिन्न भिन्न हो गया। और ये पाढ़ा व्यवस्था जब छिन्न भिन्न हो गया तो का होवत है? हमिन कर जितना भी जमीन जगह है, जे सामाजिक जमीन है, धार्मिक जमीन है, कहीं न कहीं आज तुम टाउन बटी देखा था, सब हमिन कर जमीन जगह छीन बिन हो जाते हैं। काले हमिन कर पाढ़ा व्यवस्था छीन बिन हो गया, ग्राम सभा कर हमिन महत्व के नहीं जाने ला। सिकर वजह से आज पूरा जे हमिन कर सामाजिक जमीन है, धार्मिक जमीन है, चाहे जे भी हमिन के साथ में शोषण अत्याचार हुआ थे, सिर्फ पाढ़ा कर छीन बिन नहीं हो, छीन बिन होए कर कारण और हमिन ग्राम सभा कर महत्व के नहीं समझे कर कारण ये सब हमिन कर बात होवत है हमिन कर साथ में। तो ये सब कैसे हुई? हमिन हर साल प्रार्थना सभा हमिन करती, हर गांव में, हर बीफे के हमिन प्रार्थना सभा से जुड़ा थी। तो हमिन के मंथन करे हुई, सरना से एक एक गांव के, एक एक घर के, एक एक व्यक्ति के हमिन के जोड़े के पड़ी। और उका अगर कोई नहीं मानत है तो के छोड़े के नहीं है, उके छोड़े के नहीं है। उके धीरे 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 करके उके भी सरना से जोड़ब। और जब पूरा गांव हमिन जब एकजुट हो जा अपने, तब हमिन जे भी हमिन कर साथ में, हमिन कर साथे जे दुख तकलीफ रही, उके हमिन ग्राम सभा में रखब और ग्राम सभा से ही निपटारा करब। तब हमिन कर साथ में जो शोषण अत्याचार हो, जे एक्स्ट्रा हमिन के जे खर्च होते है कोर्ट कचहरी में, थाना पुलिस में, तब वो सब हमिन कर खत्म हो। एखन जैसन हमिन कर गार्जियन बतात रहे कि 1871 से जनगणना होते अलग और 1871 से जनगणना होते अलग, तो कहीं ट्राइबल धर्म कोड होलक, कभी एनिमिस्ट होलक, कभी अबोरिजिनल होलक, ऐसन कह के लगातार हम इनके सिलसिलेवार 1951 तक होलक। और 1951 कर बादे जब आजादी कर संविधान बनलक, ओकर बाद 61 में हम इनके अन्य कर कॉलम में राखल गेलक। तो कहीं न कहीं एक साजिश, साजिश नहीं है, बहुत बड़ा साजिश है। वो मैंने जानत रहे कि जिस दिन देश का आदिवासी एकजुट रहेगा, तो हम लोग का जो हम लोग जैसा सोचते हैं, वैसा नहीं होगा। तुहिन एखन हमें जहां भी तुहिन आदिवासी मन है, तुहिन देखबा, जहां भी, चाहे झारखंड हो, छत्तीसगढ़ हो, उड़ीसा हो, चाहे जहां भी आदिवासी मन है, वहां खनिज संपदा से परिपूर्ण है। तुहिन झारखंड के ही देख लो। झारखंड में पूरा देश में 40% खनिज संपदा सिर्फ झारखंड से जाएगा। तो वो मैंने जानत रहे कि ये लोग एकजुट रहेगा तो हम लोग जैसा चाहते हैं, हम लोग वैसा नहीं कर पाएंगे। से हमिन के का कर ले? सबसे पहले धर्म कोड के हटा ले। अरे, कोई कांग्रेस बीजेपी कर बात नहीं रहे। कांग्रेस में भी जे मानसिकता कर आदमी बने रहे, ओहे मानसिकता कर आदमी एखन भारतीय जनता पार्टी में है, आरएसएस में है। तो उस मानसिकता के हम इनके समझे है कि आखिर हम लोग का धर्म कोड को जो हटाया गया, तो किस वजह से हटाया गया, इसको भी हम लोग को आज जानने की जरूरत है। आज हमें धर्म कोड के लिए संघर्षरत थी। जब 40 लाख में जैन मन के जब धर्म कोड मिल सकेला, तो हमिन तो पूरा देश में लगभग 50 50 लाख सरना और 30 लाख गोंडी और अन्य धर्म में हमिन अलग धर्म कोड हमें लिखी, तो हमिन के तो सरना धर्म कोड मिलना चाहिए। लेकिन एक साजिश कर तहत हमिन के आज सरना धर्म कोड नहीं देवे लगा। तो अगर नहीं समझबा तो हमिन के आवे वाला दिन में काफी परेशानी हुई। हमिन कर बाबा बतात रहे ने कि राजनीतिक रूप से भी हम इनके जागरूक होए के परी। सामाजिक रूप से हम लोग जागरूक हो जाते हैं, धार्मिक रूप से हम लोग जागरूक हो जाते हैं, लेकिन राजनीतिक रूप से हम लोग जागरूक नहीं होंगे तो सामाजिक और धार्मिक रूप से जागरूक होने का कोई मतलब नहीं रहेगा। जब हम अपना धर्म, संस्कृति, अधिकार को ही नहीं बचाने सकेंगे, तो फिर हम लोग धर्म और सिर्फ भजन करते रह जाएंगे। इसलिए हम लोग को राजनीतिक जागरूकता भी लाना होगा, राजनीतिक चेतना भी अपने दिमाग में लाना होगा, तभी हम अपना जो हक अधिकार है, उसको हम लोग बचा पाएंगे। आज हम लोग कई जगह, जब इस चुनाव के दरमियान में हम लोग देखे, यहां रंगमंच बन गया था। मतलब ऐसा लग रहा था कि आदमी का मतलब पहचान हो जा रहा था। मतलब हम लोग समाज के लिए दिन रात, हम लोग जितने लोग अगुआ लोग हैं, दिन रात एक करता है और जो गांव का जो चवनिया जो लोग है, जो समाज में कभी अपना योगदान नहीं देता है, वैसे वैसे लोग नेता बन के गांव में हम लोग को फाड़ने का काम कर रहा था। लेकिन आप लोग काफी एकजुट थे, इसलिए हम लोग को खुशी हुआ कि कम से कम चलिए, हम लोग का लोग राजनीतिक रूप से भी जागरूक हो रहा है। और मैं पूरे दावे के साथ मैं कह रहा हूं कि जिस दिन हम लोग राजनीतिक रूप से जागरूक हो जाएंगे, उस दिन जैसे कि बाबा बोले, "अबुआ दिसम अबुआ राज", वो राज जरूर हम लोग का आएगा। हमें कोई धर्म कर हमें कोई विरोध, हमें कोई आदिवासी समाज जही नहीं, कोई धर्म कर विरोध नहीं करेले। सब धर्म कर हमीन सम्मान करेले। तो सम्मान करेले कर मतलब का है कि हमीने कर धर्म के तुही नष्ट कर देवा? एखन बहुत तरह का षड्यंत्र चलत हो नहीं। आखिर हमें के सरना धर्म कोड काल नहीं देवत है? मने सरना धर्म कर बात ही मैंने काल नहीं करे नहीं। सिर्फ हमें कर वोट लेवे के बेरा आदिवासी लोग को ऐसा करेंगे, आदिवासी लोग को ऐसा करेंगे, लेकिन सरना कर बातें नहीं करें ना। जे हमिन कर अस्तित्व है, जे हमिन कर आत्मा है, सरना धर्म कोड से कर बातें नहीं करें ना। और हमिन कर आदमी मैंने भी नहीं समझे पा रहे ना, क्षणिक लाभ में चल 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 जाए ना। तो एखन हमिन यूट्यूब में भी देखत रही, व्हाट्सएप में डाल रहे हैं लड़का मने कि टीए कर बहाली में भी धर्म, घोषणा पत्र में धर्म मांगत है, तो कौन धर्म कर है किसके? तो एखन बाबा बतालक ने कि 2021 का जनगणना के जो फॉर्मेट रहे, उकर में अन्य का धर्म को जो कॉलम रहे से के हटा दे। तो अब हमें लिखब कहाँ? तो हमिन के एक प्रेशर देवत है कि जबरन की तो या तो ईसाई लिख, चाहे तो जैन लिख, चाहे तो हिंदू लिख। मतलब आदिवासी के खत्म कर देना है। आदिवासी नाम का कोई चीज नहीं है देश में, आदिवासी को हम लोग खत्म कर देंगे। तब क्या होगा? आदिवासी जब खत्म होगा, तब क्या होगा? तब हिंदू राष्ट्र बनेगा। आदिवासी का रहते हिंदू राष्ट्र का कल्पना नहीं किया जा सकता है। क्यों? क्योंकि देश का पहला नागरिक आदिवासी है। ये हम नहीं कह रहे, ये सुप्रीम कोर्ट कह रहा है। तो हमको एक षड्यंत्र के तहत जबरन हमको मतलब विशेष धर्म को मानने के लिए मजबूर किया जा रहा है। तो उस बात को हम लोग को समझना है कि नहीं समझना है? राजनीतिक चेतना लाना है कि नहीं लाना है? हम लोग इतना दिन रात, हम लोग को भी ऑफर आता है। इस चुनाव में अगर हम बोल देते कि 2 करोड़ चाहिए, तो 2 करोड़ मेरा घर में पहुंचा देता है। लेकिन समाज हम लोग में विश्वास करता है। समाज के लिए हम लोग एक पैर में खड़ा खड़ा थे कि समाज को हम लोग को सही दिशा देना है। तो बहुत तरह से षड्यंत्र चल रहा है। एखन ऐसा बोलत ही तो सुनत होती, कहते, "अच्छा, अमर उरांव ऐसे बोले चुनाव आवे थे के।" हम ओकर से नहीं डराइए। हम कह दिए कि वोट देवे खोतन बाबू तो देभक और नहीं तो नहीं देवे खोतन तो मैं देभक। लेकिन हम अपन समाज कर जे बात हो, जे हमर समाज कर जे हक अधिकार कर बात हो, उके बोले से हम कभी नहीं चुकबो। चुनाव में भी कहत रहती कि अमर उरांव मैनेज हो गया के। अरे, अमर उरांव साइलेंट नहीं, साइलेंट हो गए अमर उरांव, मैनेज हो गए अमर उरांव। तो अमर उरांव साइलेंट होने के लिए पैदा नहीं हुआ है। अमर उरांव समाज के लिए खड़ा है और समाज का हक अधिकार के लिए बात करेगा, चाहे जो भी परिस्थिति हो। तो एखन काफी समय भी हो जा है और काफी वक्ता मने है, इसलिए हम अपन बात के कमे रखे चाहती और भी हम इनके एखन वक्ता मने है, मने भी बात के रख में। तो हम अपन बात के इतने कह के सब मन के एक बार जमे जमा फिर से जोहार, जय धर्म, जय सरना। बहुत बहुत जय धर्म, धन्यवाद। आज कर मौके थे समाज सेवी कर्मठ झुझारू श्री अमर उरांव हम इनके बीच में आए और बहुत सुंदर सुंदर बात के रख लाए। वास्तव में हम इनके सामाजिक, राजनीतिक, धार्मिक तीनों। से हमिन के मजबूत होए है, तभे हमिन के अस्तित्व बच सकेला। ऐसा अपन संदेश में दिलाई के फिर से पुनः मिराल प्रार्थना सभा ओर से बहुत बहुत जय धर्म है।